और परेशानी आज भी देखे नहीं तो अरे दिल फाट जाला। बात तो बस सही बा। और पूरा टीम सपोर्ट कैलस। लॉकडाउन पर वीडियो बनेनी सन 10 गो व्यू 10 गो लाइक आवे हमारा वीडियो पर तो बड़ी खुश होगी दोस्त सन से देखाई हाँ, कि देखो से ना भाई 10 गो 10 लाइक आइल बावे। लेकिन आज भैंस किने आवेला लो भैंसिया हमार रहेले अच्छा अच्छा। ठीक बा। तो कहे नहीं कि ये भैंसिया के दाम बा 50,000 रुपया। हाँ। तो जिन किने ला 50,000 एगो ते को आंखें नहीं के हम कहनी भैंसिया के दूध दुहे खातिर ले जेबा कि नहीं माटा का करे खातिर। अभी लगभग कितना अर्निंग लगभग कितना कर देते नहीं? बस नहाए के बाद तब बीच दरिया में नहा हे अरिया में का रखल बा आ प्यार करे के बता हमारा से करे करिया में का रखल बा। बहुत अच्छा। नमस्कार प्रणाम, हम सत्यम अरुआ देख रहा बनी द भोजपुरिया खबर। रोज बता दी कि बिहार में अभी हम बनी, बिहार के सिवान जिला में बनी। और एजा के अगर बात करी हम तो एजा सबसे बड़ा अगर कॉमेडी किंग की अगर बात करी जाओ तो बॉलीवुड में रहो तमाम देखत होके कि बहुत सारा कॉमेडियन लोग बा। तब बिहार की अगर बात करी जाए, बिहार के जॉनी लीवर कहे जाए वाला शख्स के साथ आज हम बैठल बनी। आज रुआ के रूबरू करवाए ओ चेहरा से जौन चेहरा से रुआ अनजान नहीं खी। कृष्णा जी आज हमारा साथे बैठल बनी और कृष्णा जी से हमनी के बहुत सारा बात कल जाई, चर्चा कल जाई कि यहाँ के तरह से का बटे। तो सबसे पहले कृष्णा जी बहुत बहुत स्वागत बा। नमस्कार प्रणाम जितना भी भैया द भोजपुरिया खबर के देखा तनी वो बड़ भैया के हाथ जोड़ के हम प्रणाम कर तनी। और भैया से मिल के बहुत अच्छा लागल। जौन भी भैया पूछे ओकरा हम जौन बाकी सही जवाब देम आ कोशिश करम कि हम राउरा से सबसे पहला सवाल एगो रही कि अभी देखा नहीं कि भोजपुरी में बहुत सारे अश्लील गाना चाहे कंटेंट के अगर देखा जाए तो कंटेंट बहुत ज़्यादा बनते थे, लेकिन रउआ साफ सुथरा कंटेंट बना के और इतना अच्छा लोगों के दिल पर छाप छोड़ता नहीं, एकर कारण का बा? बिल्कुल कहीं ना कहीं अगर कारण ये बा कि जौन वीडियो हमनी के बनावे निसन वो वीडियो के हमनी के घर में भी लोग देखेला जी और वो समय में देखेला जब हमनी के ओजी रहे निसन। जी जी। तो कहीं ना कहीं कोशिश करे निसन कि अच्छे बनाई सन ताकि अपन माई बाप जे भी बा हाँ, बैठल सारा बा लोग बैठ के देख देखता सके। तो वहाँ हम वीडियो चलता तो स्किप करे वाला मौका ना है वो सबके वो अच्छा से देखो हर चीज़ मतलब समाज से जुड़ल होके के चाहिए। और गलती तो सबकरा से होला कहीं ना कहीं चूक हो जात हो हमनियों से ओकरा खातिर माफ़ी चाहत नहीं सन। अच्छा, और चलिए। हमेशा कोशिश रहेला कि कंटेंट अच्छा लिखे हैं। अभी एक सवाल हमरा जहन में हमेशा आवेला राउर नाम के लेके। राउर नाम जोन बटे कृष्णा जैक, तो कॉमन नेम बटे कृष्णा तो हर जगह, जैक के का कहानी बटे? बस जैक के एगो छोट कहानी बा कि पहले हम बड़ी फिल्म देखत रहनी। अच्छा, अच्छा। तो एगो हमारा पास मेमोरी रहे जी। और मेमोरिया पर लिखे के रहे जख्मी अच्छा और 3 गो शब्द ले ZAK अच्छा। तो लिख देनी उहे नाम लिख देनी आ जब जाई तब भाई कह जैक साहब आ गइलन जैक साहब आ गइलन। अब दिमाग में बैठल कि एकरा के अपना नाम में जोड़ लेके जाई बस कृष्णा जैक जोड़ लेनी। जब वीगो की अगर हम बात करिए रुआ सबसे पहला प्लेटफॉर्म वीगो टिकटॉक ये सब पर आई नहीं, जब टिकटॉक वीगो बंद भइल ओकरा बाद कैसन माने का अपन एथी बहुत reaction? मतलब बैड फील भइल कि मतलब जौना चीज़ से हमने के पहचान मिलल वो चीज़ आज हमने के छोड़ के जाता। जी लेकिन एमे कहीं ना कहीं हम अपन बड़ भाई CMS मैनेजर रोहित पटेल के क्रेडिट देतनी कि भाई वीगो रहत समय में भी कृष्णा जैक टीम के सपोर्ट कैलन और डिजिटल लाइन से बैक ना होके देलन। जी जी। ये चीज़ खातिर धन्यवाद रोहित भाई, जहाँ भी रह खुश रह मस्त रह व्यस्त रह। अच्छा, ओकरा बंद भइला के बाद फिर वो यूट्यूब पर आ गनी, यूट्यूब पर बिल्कुल काम बिल्कुल करे लगी। बिल्कुल जैसे वीगो अभी चलते बा वही पीरियड में हमरा के वो एथी ज्वाइन करा देलन यूट्यूब ज्वाइन करा देलन। अच्छा। वो कहल है कि का पता बावे शॉर्ट प्लेटफॉर्म ह कबो कुछ हो सकत हवे। तो हमरा माने वीगो चलत पीरियड में 8 महीना पहले ही ज्वाइन करा देलन हमरा के यूट्यूब। तो जब वीगो गइल तो माने बैड फील भइल बट आदमी मतलब जब एगो कंटिन्यूअस establish हो गइल रहे कि हाँ मतलब कि हम प्लेटफॉर्म एगो मिल गइल रहे यूट्यूब बिल्कुल। जोना के करते रहो। हाँ। चलिए बहुत ही अच्छा चीज बताए। अभी देखा तो नहीं हम कि रुआ गाना वगैरह भी बहुत बढ़िया, मतलब कि कई गो गाना भी रुआ निकल ले बनी। बिल्कुल ई में सबसे बड़का भारी बा कि भैया लोग के प्यार बा और बिल्कुल कोशिश करनी चाहिए कि हमनी के अश्लीलता ना गाई सब, भले एगो गाई सन लेकिन अच्छा गाई सन। और रोरा सब के वो वीडियो के प्यार भी मिलेला, जैसे अंखिया के दोस्त बा,
दूसरा से दिल लगैले बड़ू, बहुत सारा गाना बजाना के मिलियन क्रॉस रोरा सबे कैले बनी। धन्यवाद, ऐसे ही सपोर्ट करी रोरा सबे। अच्छा, शौक के अगर हम बात करिए तो एम शुरू से ही बनल रहेला एगो दिमाग में कि हमरा सिंगिंग लाइन में जाए के बा, चाहे कॉमेडी लाइन में जाए के बा, तो एमे कौन रुआ लाइन चूज कैले रहनी? माने बचपन से जब माने अथी भइल तो स्कूल वगैरह में जब पढ़त रही तो कौन लाइन में जाए के माने इच्छा रहे? सबसे पहले तो भैया हम बताओ तनी, कैसे कि हम ना हमरा डिजिटल लाइन के बारे में पता रहे, ना सिंगिंग लाइन के बारे में पता रहे। लेकिन जब हम बिगो ज्वाइन कैनी तो वो हमरा पता ना रहे कि हमरा से कुछ हो सकेला। लेकिन जब व्यूज आवे लागल, अर्निंग कुछ बिगो से होखे लागल, तो आदमी समझ गेल कि लेबर में कमैला ले अच्छा बा, कि एकरा के अगर बढ़ावा दिहल जाओ तो अच्छा चली। बस आदमी ओकरा के पूरा टीम मिल के बढ़ावा दिलस, और आज जौन कुछ भी बानी सन रो सब। सबसे पहला कौन सा कंटेंट रहे जो राउर वायरल भइल? बस हमने के एगो कंटेंट रहे कि नहा जो बनाओ जाए सन, तो एगो दिन रहे कि कैमरा तो ना रहे, मोबाइल रहे, मोबाइल स्टैंड कुछ में लुकवा के घर से निकली सन। ना होला कि नजर, हाँ नजर बचा के निकली सन। हाँ एक बात तो बीच दरिया में नहा, हे अरिया में का रखल बा, आ प्यार करे के बता हमारा से करे करिया में का रखल बा। बहुत अच्छा व्यूज गई रहे जमुना समय में। हम मने 10 गो व्यू 10 गो लाइक आवे हमारा वीडियो पर तो बड़ी खुश होगी। दोस्त सन से दिखाई कि देखो से ना भाई 10 गो लाइक आइल बावे। लेकिन अचानक से एगो वीडियो पर 40,000 लाइक आ गए रहे। अच्छा, अब सोच ली 10 गो वर्सेस 40,000, तो खुशी कितना हो गई वो दिन। कई गुना बढ़ल हम है। बिल्कुल वो दिन से मैंने वीडियो बनावल कंटिन्यूअस हो गई। आ घर के लोग के तो मैंने डिजिटल लाइन के बारे में पता नहीं थे कि कहो लोग बाबू हई कर चाहे हऊ कर, जौन भी कहनी में हमारा घर के लोग सपोर्ट कई। ये चीज होला कि कोई भी आदमी अगर कॉमेडी करता है, वो मेरे गांव में लोग भी कई तरह के बात बतियावत हुई कि ना ई का करता ही सब बिल्कुल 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 बहुत मतलब का कहीं भैया, बहुत सारा परेशानी सह के आज पूरा टीम के यहाँ तक रखले बनिया। टीम भी सपोर्ट कैले बा। जैसे कि जाइन सो जब भी वीडियो बनाओ जाइन सो, तो एगो दिन रहे कि कैमरा तो ना रहे, मोबाइल रहे, मोबाइल स्टैंड कुछ में लुकवा के घर से निकली सन। ना होला कि नजर, हाँ नजर बचा के निकली सन। लेकिन भैया लोग के सपोर्ट बा कि आज खाना पीना खा के सीना तान के सब कुछ उठावे नहीं सन, जो हम लोग था आज जानी से वीडियो बनाओ तो सब के कहले कि हाँ जाता ना से वीडियो एक लेवल मिल गई बटे, वो पहचान मिल गई बा। अगर हम पहचान के बात करी तो बस एक पहले भी कहनी है कि भोजपुरी के जॉनी लीवर है हमारे भाई। क्योंकि अगर बात की जाए तो पूरा इंडस्ट्रीज़ के अगर देखा जाओ तो बहुत ही अच्छा कंटेंट। और वह अगर नहीं देख ले तो कृष्णा जैक ऑफिशियल के नाम से यूट्यूब चैनल बटे और फेसबुक पेज भी बा, यहाँ जाके रुआ देखी और वीडियो के देखी। कितना साफ सुथरा कंटेंट की अगर बात करें, साफ सुथरा कंटेंट बोला। अभी टीम में लगभग कितना मेंबर हो रहे हैं? बिल्कुल 15 से 20 आदमी बावे टीम में। बिल्कुल अरोरा सब के सपोर्ट रही तो कृष्णा जैक टीम 200+ वर्क करी। बस रोरा सब सपोर्ट करी और बेस्ट से बेस्ट कंटेंट लेके आए के बारे में सोचे सन, ताकि समाज के एगो से संदेश मिलो, सीख मिलो। कॉमेडी तो होते रही, ओकरा संगे संगे संदेश भी दिहल जरूरी बा। एगो और संदेश बड़ा बढ़िया पलायन जब भइल रहे, वीडियो बड़ा वायरल भइल। जी लॉकडाउन के एगो वीडियो बड़ा वायरल भइल रहे। देखिए भैया, लॉकडाउन एगो कृष्णा जैक टीम के थी ना रहे। लॉकडाउन जौन रहे कि बहुत भैया लोग के ओमे परेशानी भइल, और परेशानी आज भी देखे नहीं तो दिल फाट जाला। बात तो बस सही बटे, भाई के दर्द भाई लोग के जितना भी हमने के लो क्लास के मजदूर वालो, वो लोग के आज भी परेशानी देखे नहीं तो दिल फाट जाला। और हमरा से ना रहल गई तो पूरा टीम से कहनी कि लॉकडाउन पर वीडियो बने के चाहिए, और पूरा टीम सपोर्ट कैलस। लॉकडाउन पर वीडियो बनेनी सन और अच्छा भी लागल। एक जना भाई शूटिंग देखत रहलन, शूटिंग देखते देखते रोए लगलन। बड़ी दुख भइल, जाके समझ नहीं कि तो रील में करत नहीं सन, आ जहाँ ई होता रियल में होता कहीं वहाँ तक केहू सपोर्टे करे वाला नहीं खे। केहू के घर के बाप, केहू के घर के माई, केहू के घर के बहन, सब केहू फंसा रहे ओकरा। बहुत परेशानी भइल लॉकडाउन में। तो कहीं ना कहीं ये सब केहू के दुख लेके हमने के चल रही सन, और हमेशा कोशिश करम सन कि रोरा सबे कृष्णा जैक टीम के सपोर्ट करी, और आवे वाला समय में हमने के एक से बढ़ के एक कंटेंट लेके आए सन, ताकि रोरा सबे के हमने के
अपना दिल के बात सुना सकिसन। सही बात बा। अगर हम बात करी तो यहाँ के चैनल पे जाके रुआ देखे तो जितना रियल लाइफ में घटना घटत अटे, जौन हमनी के अगर बात करी जाए तो मिडिल क्लास फैमिली और लो क्लास फैमिली के साथे जौन भी घटना होला, जौन भी हमनी के दैनिक जीवन में दर्शावल जाला, दैनिक जीवन में हमनी के कष्ट जौन झेले नहीं, वो कष्ट के यहाँ के अपना वीडियो के माध्यम से लोग के पहुँचावे के काम करेनी। तो बहुत सारा ऐसा कंटेंट यहाँ के बाद जौन की दैनिक जीवन में बहुत सारा लोग के ये चीज़ होला। चलिए, ये तो बहुत ही मैंने अगर बात कर जाए बहुत ही भावुक हो गई है यहाँ के, काहे कि वो वीडियो के अगर दर्द के बात कर जाए तो हमनी के खुद देखले बानी सन, हमनी के खुद आदमी रहल बटे ओइजा बॉर्डर पर, तो बॉर्डर पर रह के देखले बा आदमी कि किस तरह से दर्द झलकल बटे। रिपोर्टिंग करे के दौरान हमनी के भी बहुत सारा चीज़ झेलले बानी सन, देखले बा आदमी। और दर्द ये बड़ा भाई के आँख से आंसू निकल के ये चीज़ दर्शावता कि दिल में कितना प्यार, अगर बात की जाए तो दिल में बहुत सारा प्यार लोग के यहाँ के लेले बनी अभी ये चीज़ बटे। चलिए, अब ये चीज़ से बटे कि अब तो उभरता धीरे धीरे, अभी बहुत सारा एथी बटे। चलिए, अब वो चीज़ के एथी करके अभी लगभग कितना अर्निंग लगभग कितना कर देते नहीं? बस भैया ये कहम कि आज कृष्णा जैक टीम खुश बावे और जौन भी परेशानी होला 10 दिन 20 दिन में दूर हो जाला। बस ये हमनी का अर्निंग बा। बहुत अच्छा बा। अभी भोजपुरी इंडस्ट्रीज में जाए के का कुछ प्लान बा? बिल्कुल बा, लेकिन अभी तक वैसन कोनो ऑफर्स नहीं मिलल। तो ऑफर्स नहीं मिलल तो हमनियों के जौन बा कि काम करत नहीं जा, कहत इंसान हमनी के ऑफर्स, हम इहो सोचे नहीं कि कहीं ना कहीं कुछ कमी हुई जौन की वजह से अभी ऑफर हमनी के नहीं मिलल। तो हमनी के वो चीज़ के सुधारे के कोशिश करते नहीं सन और पूरा करे के कोशिश करते नहीं सन। बस चलिए, बहुत ही अच्छा चीज़ बटे। अभी तनी अपना आवाज़ में तनी सा दर्शक के कॉन्वर्सेशन जौन रोआ सबसे बढ़िया कॉमेडी जौन होके, जौन सबसे बढ़िया कंटेंट होके, कुछ थोड़ा सा अपना आवाज़ में कुछ बताएं। बस रउरा सब ऐसे ही खुश रही और खुश रखे खातिर हमनी के हमेशा कोशिश करे नहीं सन। एगो कॉमेडी हम सुनाओ तनी। कॉमेडी बा कि जानी सन भैंस किने आवेला लो, भैंसिया हमार रहेले। ठीक बा, तो कहनी कि ये भैंसिया के दाम बा 50,000 रुपया। तो जिन किने ला 50,000 एगो ते आँखें नहीं के। हम कहनी भैंसिया के दूध दुहे खातिर ले जेबा कि नैन माटा का करे खातिर। बात तो सही बा। दूध दुहे खातिर ले जाएगा वहाँ नैन माटा का। चलिए, बहुत ही अच्छा चीज़ बेटे। रुआ जुड़ के बहुत ही अच्छा लागल। हमनी की शुभकामना, हमनी की टीम की तरफ से बहुत बहुत शुभकामना बा रुआ कि रुआ इस तरह कंटेंट बनावत रही, बहुत आगे तक जाई। हमारे चैनल से जुड़े खातिर बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल धन्यवाद रौरा सभे के भी, और रौरा सभे ऐसे ही सपोर्ट करी कृष्णा जैक टीम के। आए वीडियो के ज़्यादा से ज़्यादा दूर तक शेयर करी ताकि कृष्णा जैक टीम के दिल के दर्द सब केहू भैया देखो। लव यू। अभी रुआ देखनी हमारे साथ है कि कृष्णा जी जुड़ल नहीं है, जुड़ के बहुत सारा मुद्दा पर हमने की चर्चा करनी सन। यहाँ के दर्द आंख से आंसू जन अगर बात कर जाए तो दर्द छलक गई लटे एक वीडियो में, कहें कि साफ सुथरा कंटेंट यहाँ के बनावनी बहुत सारा अच्छे। तो वो लोग के वीडियो कैसा लागल है हमारा कमेंट करके जरूर बताए। और कृष्णा जी के वीडियो के रुआ कैसा लगेला और कोनो सुझाव होके तो वो चीज़ हमारे कमेंट के बॉक्स के माध्यम से जरूर बताए। मिलल जी दूसरा वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।